नारी दिबसआव जोंहा मोनसे गोजोनथाय दङ दे जों महिलाफ्राबो आइजोफ्राबो हौवाफोरजों लोगोसे समान अधिकारखौ मोनदों होननानै नाथाय दुखुनि बाथ्रा जोङो ICDSआव मावग्राफ्रा गासिबो आइजो मध्याह्न भोजन मावग्राफ्राबो आइजो आशा कर्मीफ्राबो आइजो किन्तु बे जों जे आइजोफ्रा खामानि मावनानै जा मोननांगौ मासाव जाखिनि मोनो बे मोननायजों जोंहा न'खर सालायनायाव बिराद असुबिदा बेखौ नायनो ओंखायनो जोङो दा दिनै नारी दिबसजों लोगोसे लोब्बा लानानै जोंनि जा समस्या दङ जा उसुबिदा दङ जों बेखौ दिन्थिनो थाखाय गांसे मेम'रेन्डामनि दारै जिल्ला उपायुक्त DC सारनि दारै स्टेट गभर्नमेन्टनि मुख्यमन्त्रिनिसिम गांसे गोसोखां बिलाइ हरनो थाखाय जों आगान सुरदों हान्जा सुरदों सरकारा जुदि जोंखौ एसेबां गोबावनिफ्रायनो नायनायमोनब्ला दिनै जोङो बेबादि लामायाव ओंखारनाङामोन दुखुनि बाथ्रा ओंखायनो जोङो आरो जाहाथे जोंनि समस्याफोरखौ समाधान खालायो जोंखौ एसे नायसनो जों बिनि थाखाय दिनै नारी दिबसखौ लोब्बा लानानै जोंनि बे असुबिदाखौ गोसोखां बिलाइजों खिन्थाहरनो थाखाय हान्जा सुरनाय जादों मोनाखै दाबो जोंखौ 60 बोसोरनिफ्राय रिटायार होगोन होनदों बा 60 बोसोराव रिटायार जायोब्ला सरकारा होनदोंमोन दाख्लैसो रायलायनायाव जे वार्कारा 4 लाख मोनगोन ICDS ना हेल्पारा 3 लाख मोनगोन 2 लाख किन्तु मिनिया 3 लाख किन्तु बेखिनि खामानिया दासिमबो अफिसियेलि कार्यकरि जायाखै दा अफिससिम जों सौफैयाखै दा जोंखौ बुङो डिपार्टमेन्टनिफ्राय जे नोंसोरो रिटायार जानांसिगौ 60 बोसोर जाबाय किन्तु जोङो होथ'वा मानोना जोंहा अफिसनिफ्राय अर्डार मोनाखै जे जोंनि बे जों दाबि खालामनाय मोनथायफोरखौ जों दासिमबो मोनाखै ओंखायनो जोंबो रिटायार लाया होननानै बुंनाय जादों তাৰমানে আমি মধ্যাহ্ন ভোজনৰ পৰা ক'ব বিচাৰিছোঁ যে তাৰমানে মধ্যাহ্ন ভোজনৰ পৰা ক'ব বিচাৰিছিলোঁ যে আমাৰ 2019 চনৰ পৰা 20 চনৰ পৰা আমাৰ মাৰ্চৰ পৰা যিখিনি আমাৰ চৰকাৰে 500 টকা বঢ়াই দিছে মাত্ৰ 21 চনৰ 3 মাহৰ পইচা 4 মাহ পইচাখিনি দিছে আৰু বাকী 500 টকাটো কলৈ গ'ল আজি এইখন চেনেলৰ জৰিয়তে আমি জানিব বিচাৰিছোঁ যে আমাৰ এই 500 টকাটো কিয় কৰ্তন কৰিল মাত্ৰ আমাক 1000 টকাহে দি আছে তথাপি আমাৰ আজি 22 চনৰ আজি 3 মাহ হৈ গ'ল এতিয়ালৈকে আমাৰ কোনো দৰমহা মুকলাই দিয়া নাই আৰু এই 500 টকাটো আমাৰ 21 চনৰ 3 মাহৰ পইচা দিছে আৰু বাকীখিনি পইচাটো কলৈ গ'ল আমাৰ এই 500 টকাটো যাতে আমাক চৰকাৰে যাতে মুকলাই দিয়ে আৰু আমাৰ যিখিনি কাম ৰন্ধন কৰ্মচাৰীৰ যিখিনি আমাৰ কাম এই কামৰ আমাৰ মজুৰি নাই মাত্ৰ আমাক 1000 টকা দিয়ে তাৰে আমাৰ মাহে মাহে আমাৰ বাকী তাৰমানে 3 মাহৰ পৰা আমাৰ ৰন্ধন কৰ্মচাৰী দৰমহা কৰ্তন কৰি আছে যাতে এইখন চেনেলৰ জৰিয়তে যাতে আমাৰ এই ৰন্ধন কৰ্মচাৰী দৰমহাখিনি মুকলাই দিয়ে আৰু আমাৰ যাতে দৰমহাখিনি বঢ়াই দিয়ে যাতে আমাৰ 1000 টকা ধাৰ্য কৰে আৰু আমাৰ এই নাৰী দিৱসৰ উপলক্ষে যাতে আমাৰ কামখন সফল হয় এইখিনি কৈ মই